शांती निमित्तेती घर भांदेवाळेन कळगो, घर भांदेन काई लागच। शाबास। तरी आज नवीन एक घरेर माय वास्तव्य म्हणजे हे भगवान, एक घरेर माय हमेन आबे जागा बांगाडीती रचवो, पण एक घर नवीन भांदे। अब सेज लारती महाराज के त्याच भाग कतेती ईट आई, कतेती भाटा आय, कतेती सिमेंट आई, गज आय। तो एक घरेर माय एक वास्तु नामेरो दोष रच, वास्तु नामेरो दोष रच। आणि दोष मिटाय सारू घरे वास्तु शांती छ। वास्तु शांती म्हणजे घरे शांती। तरी प्यारे भाई वो निमित्तेती आता आये हुए हरिभक्त पारायण आपणो मांगीलाल महाराज, वसेच उज्ज्वलाबाई चव्हाण, वसोच आपणो संदीप महाराज, ए कार्यक्रम आताणीन, ए छोटूसे कार्यक्रम आताणीन, बडे प्रेमेती आनंद वो घरेवाळेन सेन म्हणजे आनंद बनाय। करताणी प्यारे भाईयो, काई बोलू म आबा, ए भजनेर माई, आपणे समाजेर माई आब एक चळवळ निकळी, चळवळ। काई की आपणेन ST रो आरक्षण मळे सारू, ये पर भी बोलते जाओ। कहा की आपणे बंजारा समाजेन आज चले गे 77-78 वर्षे वेगे, आपणे समाजेन कती वाव छेनी, आणि आपणो समाज ई कुणसो समाज छ, येर कती वळख छेनी। जसो आंध्रार माई वळख छ, कर्नाटकेर माई वळख छ, आपणे महाराष्ट्रेर माई वळख छेनी की गोरमाटी हिंदू छा, की गोरमाटी छा, को कुणसे कॅटेगरीम छा, एरे बद्दल तसे चळवळ छ। आणि एर भजन्या, एसे आपणे भजनेर द्वारेती आपणे बंजारा समाजेन सेन केई चाय। तरी प्यारे भाईयो, पेना जमानेर गोरमाटी रे कोनी अब। पेना जमानेर गोरमाटी रे कोनी। गोरमाटी पेनारच छ, पण मनक्या पेनार रे कोनी। पण आंगेरी वाते जे काई काई छ, जो कोई बाई मनक्यार गिदेम आज बी आपण वो छ करताईन, समाळ मेला करताईन, आज आपणेन कामी आरी छ। का बाई मनक्यार गीत कती पुस्तक छेनी, पण धन्य माऊलीन। कती पुस्तके लखन छेनी, पण आंगेर ढावलो, तीज तेवारेर गीत, असे बरेचसे आपणे समाजेर जे रीतिरिवाज छ, जको जतन करमेले छा, प्यारे भाई वेर सारू, ई घरेर वास्तु शांती आपणेन कळी कोनी। अब नवीन नवीन वास्तु शांती कररे छा, आपणेन तेरवी कळी कोनी। पेना काळेम तीन दाडेर माय, पाच दाडेर माय दाडो कर नाकते ते। अब सुशिक्षित वेगे छा प्यारे भाईयो। अबाल बडे प्रेमेत उज्ज्वलाबाई आपणेन समळाई। वीरा, वीरा केताणी मारो अपमान कर नाकी वकील के करताणी। प्यारे भाईयो, अतराच कोनी, भेन भेनच रच, भाई भाईच रच। जसो महाराज अबाल केला, घरेर माय अतरा सुंदर घर भांदाय छा, पण घरेर माय विचार रेणू ये। करताणी प्यारे भाईयो, समाजेर माई काई चावच जको देते जावा। बाईन काई केला, आवतरा घडमेती प्रेम कसो रच आणि कतरा घडमेती बाई आता आवगी, केती आवगी भा, ओरे गुणेती, गुणेन किंमत छ। करताईन गुणवान बणो, अन गुणवानेन किंमत छ। करन के घेतो न हात जोडू सगुणा। हात जोडू सगुणा। हात जोडू तुझा। ए घरेरो घर मालक शामराव इंदुरे, डोकरा नाम रूपसिंग नायक र। आंग हानूच पाणी आता आवगो तो, घर वटान एक गार माळेत चले गो तो। हाव नी। आबा संदीप महाराज जर केदनोच नी, उ ठीकच सगळ्या घर केदो तो धास जातो डोकरा। कोनी काई? आणि संदीप कोई बी असो झोकेती सवार 17 तारीख करताणी। प्यारे भाईयो, करताणी आपण सेवालाल महाराज विनंती करायचं आणि आता आयचं आपण भजना उंदरोज आपण गायचं। कताई प्यारे भाइयो, ये सारू वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। तरी प्यारे भाइयो, पेना आपणो समाज कसो वेतो, समाज पडतानी एक भजन बोलतानी मार कार्यक्रमेन आता समाप्त करू छू प्यारे भाइयो। कारण के तम वेरे मरण दिदे जो रे नायका, कारभारी कत सुते जो रा। वा, वा। वेरे मरण दिदे जो रे नायका, कारभारी कत सुते जो रा। वेरे मरण दिदे जो रे नायका, कारभारी कत सुते जो रा। तम वेरे मरण दिदे जो रे नायका, कारभारी कत सुते जो। अरे वेर तो रमे, प्यारे भाइयो, आपणे कवडा संकट येतो। अरे आपण जे पेनार दादा वेते, वो कू बचेच आणि आपण संस्कृती कू रकाडेच, उंदून मालम। अरे वेते जको बाळदा मार नाके, आपणो व्यवसाय तो बेपारेरो व्यवसाय तो ढोर मार नाके, आपणे कन धंदर वे से खोस लिदे, आपणी बेटी बाळी पर नजर घाले, आपणी बेटी बाळीन वटान लेगे। उंदूर कुणकुणान आचे असे की आपणी बेटी आणि बेटा घणे सुंदर रेते ते, नाकेल सर रेते ते, गोरेच। आपण बालबच्चा, आपण जे संस्कृतीमा आपण जे बंजारा समाज छ, ई बंजारा समाज नाके मुंडेमर रंगे रूपेम आचे छ। जना वो आपण बालबच्चा छोरी ले जावा आणि मुसलमान उंदूर कुंडींद, कुंडकुंडांद। आपणे एवढी छिचाबर वटान ले जावा, वो सुनता कर आणि उंदूर बेटी उंदून दे दे मुसलमान बनावा। प्यारे भाइयो, अतरा अत्याचार वेगो तो गोरमाटी पर। राणे मळेम गोरमाटी रे जपे, ढोर मरगे, बाळदा मरगे, वा, वा, वा। वनवासी वेगे गोरमाटीन। अरे वा। रेन घर छेनी, पेटेन बाटी छेनी, वा, वा, वा। पाले ताणे, पाले ताणे, आणि कपडा रे काय रे ताणीन, एक कपडा केसलारमा रंगे, आणि घागरो करताणीन, विकराळ बानो लिदे। का बाई जर सुंदर दिकाई बाई, तो आपणी गोरमाटी बाई काई कर, मुंडे खणल, मुंडो काळो कर। का खणती ती बाई? की म आच न दिकाई चाय मुस्लिमेन। करतानी बाई मनक्या खणल मुंडे पर। कोनी काई? तर प्यारे भाई सारू, अरे नायका, वेरे मरण जिते चो रे नायका, कारभारी कत सुते चो। कोनी काई? अरे वेर रणमे आळो गोरमाटी छ प्यारे भाईयो। आज टेम आवगो छ। वा, वा, वा। वेरे मरण जिते चो रे नायका, कारभारी कत सुते चो रे। वेरे मरण जिते चो रे नायका, कारभारी कत सुते चो रे। नायक नेता बुढारिया। वा भाई वा। सेना बोडी केती ती वडारी। ए वा, वा, वा। अब किमेती आई बीमारी। रे नायक, कारभारी कत सुते चो रे। मरण जिते चो रे नायक, कारभारी कत सुते चो रे। वेगो नायक नेता पुढारी। अरे आगाडी नायक वेते, नायक वेते सारी तांडेरो न्याव नसाब नायक केतो तो। दुबळो जर वेतो हरकत छेनी। वा, वा। पण नायक केद से लोक सामळ जाते ते। हाव नी। अब नायक वेगे गरीब। हा, हा। आणि आसामी वेगी मोठी। मोठी वेगी। नायक भुलागे बिचारे, काय करिये। वा। अतराच कोनी। हाव। पेना बोडी काई केती ससरेन? हा, हा। वडारी केती। वडारी केती ती। अब काई काई केरी पप्पू? वा। सासू काई केरीच? बोडी काई केरीच ससरेन? पप्पा। पप्पा। हाव। आजी? सासून मम्मी। मम्मी। आई मम्मीच के काही चालू सा। अतराच कोनी। हाव। बाई, तमेन ध्यान रेई चाय। तम केन चाय बाई मनक्यान आपणी। का पेना बोडी वडारी केती ती। बस मामा के लागी। मामा केता केता फुपा के लागी। हाव। अब डायरेक्ट पप्पाच के लागी। पप्पा। अनु केणु कोनी। तम समजान केई चाय। वा, वा, वा। पेना घुंगटो काढती ती बाई। 12 महिना मुंडो कोनी वताई। वा भाई बोल। बोडीरो नातो भुला गोरे नायक, कारभारी कत सुते चो रे। मरण जिते चो रे नायक, कारभारी कत सुते चो रे। पेना घुंगटो काढती ती बाई। अब वार माई तरी छोरी नवलेरी घुंगटो काढच काई? काढे। छोरी तरी घुंगटो काढेन किदी। हा, हा। दुसर रच वो लारे बाई। हा, होटो सरका नाकी। गच। हा। होटो फेर दच। वा। काई? सर्जेराव रूपसिंग जाधव, ये हमारे भाऊ सामुती हमार झिलकरी जोडी 21 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। करताई के गे, पेना घुंगटो काढती ती मार बाई। वा। 12 महिना मुडो कोनी वताई। कोनी वताई। अरे कुंडलिक। हो। अरे हम तो कोण बाल बच्चा जरी वेगे हमार। शाबास। हम बाल बच्चान लिदे कोनी। कोनी लिदे। कोनी का? पप्या तो रोडेन लेन आगारो। अन हमार पप्पू दकानेम लेन जारो। कोनी काई? हा। तर प्यारे भाइयो, अरे बाई 12-12 महिना मुंडो कोनी वताई, 12 महिना घुंगटो होटो कोनी काढी। कोनी काढी। कोनी काई? हाव नी। अब वायाम जर लेरी कोनी, हा। जना बाई केरती आपणेन समाजेर माई। वा। अरे आपणे ढावला ढावलो वेतो। वेतो। ढावलो वेतो, आपण ढावलो कहा लिदे ते? का? समाज पर संकट पडगो तो। वा, वा, वा। 6-6 महिना, 4-4 महिना छावणी र। र, र। बादेर माई होते छावणी तुटगी। तुटगी, तुटगी। 4-4 वरस, 10-10 वरस भेटे कोनी वेती ती। देख, देख। जना बेटी रोवती ती ढावलेर माई प्यारे भाइयो। हा, काई की, वा। हिंदू संस्कृती आची खरी वेती। वा, वा, वा। ढावलो काई लेन टाइम छेनी। हाव नी। करण के गे? हा। तम वेरे मरण दे। अब घाघरो पेरे लोक पेरे। वा, वा। नायक साहेब काळेम काय वेगो साडी वेगी। हा, वा। कोनी काई? वा। ईश्वर सिंग बापूरे काळेम साडी वेगी। वेगी, वेगी। वेगी। हा। कोतराती धको काई? धको कोनी। काई हुआ अब? अब वेगो अब जीन्स पॅन्ट। कोनी काई? हाव। अब होत तो पेरी तो पेरी। हाव नी। अब? अब उतरा केन पुरे नी आगेरो। अब केर पुरे नी। हाव। छोड़ो पीछो करें क्या गे? हाव। पंजाबी पेरे लागी बोडिया। पदर माथे पावघडिया। बोल भाई बोल। साडी घाघरेरो बानो भूला। गोरे नायक कारभारी कादे सुते दोरा। गोरे नायक कारभारी कादे सुते दोरा। आपणी बेटीन सिखाओ। वागणूक बताओ। ए वा भाई वा। वा माहिती दे बदान तुझे। नायक कारभारी कादे सुते दोरा। कारभारी कादे सुते दोरा। अरे भाई, ओ पंजाबी पेरे लागी बोडी। वा। अरे माथे पर पदर छेनी। अरे लक्ष्मी कुरी है घरेम। वा, वा, वा। अब घरे माय मालटाल ढेर रेरो छ। वा, वा, वा। कोनी का? हाव नी। पण घरेम जया जारे कोनी। हाव। मनक्या अलग अलग विचार वेगे घरेर माई। अरे वा। कोनी काई, सासू बडीरो विचार छेनी। हाव। बाप बेटारो विचार छेनी। छेनी, छेनी, छेनी। अरे महाराज लोक केरेच। वा। महाराज लोक केरेच। केरेच, केरेच। अन आता तो तमार पुरता केवणू लागच। केवणूच भागसन। कोनी काई? हाव। पण बाई काई केरती, आतेरी बोडी घणी आची छ। घणी आची छ। सासू बोडी आतेरी। हा, घणी आची छ। 4 वाजताच बोडी बाई उठून हाक मारच। दन छ तो काय पडरा तो निंदेम पण पदर पडे नी तेरी। कोनी काई? हाव। कलियुगेर देखो जवाना। ए, छोरा ताजा तवाना। ए वा भाई वा ओ। ए रोशनी गळ गळ। रे नायक कारभारी कादे सुते दोरा। रे नायक कारभारी कादे सुते दोरा। छिचावर काई ताजा तवान छ। वा। महाराज काय केरतो? वा। काय केरतो ना? काय केरतो? अब ठेकेदार मनक्यार जर पेटेम दिटे तो काय निकळे? विमल पुडी। कोनी काई? गुटखा। कोनी काई? हाव। आजी दुसरो आजी नाम लेले आजी। हा, बकळ। अरे भाईयो, हा। अतराच कोनी। हा। अरे बाल बच्चा तरी ताजा तवान छ काई। हाव। अरे पट्टा सगळे ठीक छ। ठीक छ, ठीक छ। नी तो चंडी तमारी आवरेन एक मनक्या लागच। मार नंबर तो प्यांड छी महाराज। कोनी काई? अरे भाईयो, एरे सारू समाजेर मामले एक केर छ। वा। अरे विचार करो प्यारे भाईयो। हा। समाज वेतो काई। अरे पेना बाप दादा मुचेर आकडा। मुचे। तमार दादा कसे वेते? हाव, राय। माथे पर काय येतो? हाव। पटका। तमार नाही बोर्ड काय येते काय महाराज? कोनी, कोनी, कोनी। देखो तमार आकी मुंडाक तम दिटे तमार दादान। हाव। मुचेर आकडा वेते? हा, वेते, वेते। पागडी? पागडी येती। येती। हाव। धोती झगला पेर। हाव। कोनी काई? वा, वा, वा। दोई भाई निकळे जागे सोयती निकळे। वा, वा, जस काय राम लक्ष्मण झारे। कोनी काई? आणि गे ठीकच गे महाराज। सीता घर। कोनी काई? हा। तर हे सारू, अरे आपलो समाज सुरवीर वेतो। वा, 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 वा। सुरवीर समाज वेतो, डगो कोनी प्यारे भाईयो। अरे वा। अब आपण जे वास्तु शांती करायचा। अबे मार मोढा पेर मुचे देखो। कसोय मुचे झोका बांधून कुई झोकला झोका रम। तर भाईयो, सुभाष श्यामराव जाधव, हे घरेरो घर मालक, हे भजने सारू 21 रुपया दिनो। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाईयो। ई घर सुभाष बांधोच। कोनी काई? हाव। एकला लोक भगवान शंकरेन पार्वती घर बांधेन लगाई। बरे वा। आपण मसाण खाईम रेरेचा। हाव। तू विभूती मरे मनक्यार लगालेची। हातीरो खालडो पेरलेची, वा, वा, वा। वाघेरो खालडो ओढलेची, अन मसाण खाईर माई रेची। हाव। मारी भेने से श्रीमंत घराणेरी छ। बरे वा। भेने कतरी होती? 60। 7। 60 भेने, मेरो नंबर 7 हो। पारवतारो। अन ई मळो जको मळो बारकी भेनेन, हाव। असो भूताळो मळो। हाव नी। कोनी काई? वा। पचा एकला घर बांधेन लगाई। बरे वा। घर बांध नाको। बांध नाको। घर बांधेन कुण तो? रावणेरो ससरो विश्वकर्म्या। घर बांध नाके। पण आप घरे वास्तु शांती करेर छ। हाव। अब येन काई किदे, शामराव महाराज येन काई किदे वे? वास्तु आज ओर तीत दिटे वे। हाव। ओर काई रच, जसो आपण वायर तीत रच। हाव। वो प्रमाणे घरेर तीत देखच। ए तिथे पर, मुहूर्ते पर घरे वास्तु शांती किदे प्यारे भाईयो। अरे वा। कोनी काई? हाव। ई काई घर बणा रे नायका, घर एक तारो सुंदर छ। अरे घर सुंदर छ, वा। घर तारो मंदिर छ, पण रेवा बी देवे सरीकी मूर्ती चावच। वा, वा, वा। खरं के प्यारे भाईयो? हा। काई एगो, ये समाजेर माई बोल के गोर सेवा भाया, नामेती कुण गोतवाया। बोल के गोर सेवा भाया, नामेती कुण बोल के गोर सेवा भाया, हा, नामेती कुण गोचवाया। महाराज के दिने। वा, वा। ना, काई नामसंकीर्तन साधन पण सोपेन जळतील पापे जन्मांतरीचे। अरे नामेती मनक्यारो पाप धरावच। ए घरांचा कांड दोष वे। ए नामेती, ए वाजाती, ए घरे मार दोष नाही छे वच। कारण संत लोक के गे, बोल के गोरे सेवा भाया। नामेती कुण गोचवाया। बोल के गोर सेवा भाया, नामेती कुण गोचवाया। सेवा भाया गोरू ना बचरे मा के गो। वा, वा। धर्मेती वागो। बोल, बोल, बोल। कळ कोनी के गो भाया। नामेती कुण गोचवाया। बोल के गोर सेवा भाया, नामेती कुण गोचवाया। पप्पू, हा। असो विश्वकर्म्या घर बांधो रे। वा, वा, वा। भगवानेन शोभे सरीको। हा, वा। पार्वता माता शोभे सरीको। अरे वा, वा। पण वो घरेर तीत काढे। हा, काढे। काई? हा। वास्तु शांती। पण अब वास्तु शांती करेर छ। अरे वा। बामण केन बलाया? हा, वा। केन बलाया बामण? केन? कोनी काई? हा। दिटे आता वत। आ भगवान तो शंकर भगवान जो तो नी। हा, नी। पण वन वोत वास्तु शांती करे सारू, वा, ब्राह्मण लागच। हा, लागच। पण वोत वेद पठन करेवाळो, चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण, हा, वा। असो पठन करेवाळो फक्त जगेम एकच होतो, रावण। रावण, रावण। कोनी काई? रावण। अब रावण तो भगवान शंकर भक्त वेतो। हा, वा। कोनी काई? हा। पण बलाय केन? रावणेन बलाय। हा, वा। कसेन? वास्तु शांती पूजान। हा, वा। आता आगो रावण, वास्तु शांती पूजा किदो महाराज। अरे वा। वो तो बामण पूछच। काई? हा। म मांगी जको दिस काई? हा, दिस काई? घर मालकेन हावच केवू लागच। हाव नी। बामण के लागो बस, म घर मांगू तू दिस काई? हाव। पण हावच केवू लागच, बामण काई ले जाईनी। हा, ले जाईनी। पण वो टेमेर माई वास्तु शांती वेगी। अरे वा। भगवान शंकर वो टेमेर माई रावणेन केरोच, हा, की भा तू आतेती दान दे शिवाई, वा, पूजा पवित्र वेनी मार। वेनी, वेनी। कोनी काई? हा। पच ये सारू तू काईतरी दान लेजो। अरे वा। ऊ के लागो रे देन भगवान, दान काई करेच? हाव नी। म मांगी जको दिस काई कर अंगाडी केदनो नी। हाव। ई हाव केवू लागच। हाव। वो टेमेन रावण काई मांगो? अरे जे वेते जको घर। अरे वा। ऊ घरच लेगो। शाबास। मांग लिदो। भगवान तथास्तु केदनो। पार्वती कस रेगी? बेघर वेते, बेघर वेगे। हा, हा। करेन क्या गे? वा। आजो, आजो रे सेवा भजने मा। आजो रे भायो भाया, भाया ओ बरम जाओ रे, वा जाओ एक, अरे वा। आजो, आजो रे भोळाऊ भजने मा। आजो रे भायो भाया, भाया ओ बरम जाओ रे, वा जाओ एक, अरे वा। सेवालाल महाराज वचनेम केगोच बापू। वा। एक एक शब्द सेवालाल महाराजेर। वा, वा। एक एक शब्द सेवालाल महाराज आज कामी आरेच। अरे वा। आपणेन गोरमाटी जर वळखाणी आरी वे, हा, तो फक्त सेवालाल महाराजेर नामेती। वा, वा, वा। आणि आपणो भजन जे वे, अरे वा। तो ये वाजाती। वा, वा। कोनी काई? ई वाजा, दुसरे समाजेम छेनी। छेनी। आणि सेवालाल महाराज छ करतानी आपणे निशाणी छ गोरमाटीन। वा, वा, वा। जसोई भजनेर निशाणी आपणे थाळी नंगारा छ, वसो गोरमाटीर निशाणी फक्त सेवालाल महाराज वळखच। इतर इतर आपणे कती जनगणना माई देखो, हिंदू लकारे छा। कती देखो प्यारे भाइयो, आपण 3 टका बावगे छा, पण कतरीकी जाती जोरो मेळ छेनी। एरे सारू, पप्पू। हा। सेन कळगो, सेन कळगो, सेन कळगो, गोरूम एकी छ, गोरूम एकी छ, आरक्षण बाकी छ। सेन कळगो गोरूम एकी छ रे, आरक्षण बाकी छ। सेन कळगो गोरूम एकी छ रे, आरक्षण बाकी छ। सेन कळगो, सेन कळगो, सेन कळगो गोरूम एकी छ रे, आरक्षण बाकी छ। सेन कळगो, सेन कळगो, सेन कळगो गोरूम एकी छ रे, आरक्षण बाकी छ। ए गोरमाटी भिया तम रेकाडो एकी। ए वा भाई वा। इंग्रजेर राज माई जगागी लेकी। ए बोल बोल। ए आदिवासी आरक्षण कलम पक्की। हा, हा। ए मानो रे, ए मानो रे, मानो रे गोरूम एकी छ रे, आरक्षण बाकी छ। सेन कळगो एकी छ रे, आरक्षण बाकी छ। हा, प्यारे भाइयो, गोरूर एकी छ करतानी, खासच वात छ करतानी, हमार बहन यमुनाबाई वामन राठोड, ओ मारे ताई सामूती 21 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। देवराव हरी राठोड, इंदुरे सामती 21 रुपया, शेषराव लक्ष्मण राठोड, इंदूर सामती सुद्धा 21 रुपया। कोनी काई? प्यारे भाइयो, गोरमाटी भिया तम रेकाडो एकी, इंग्रजेर राजेम लकागी लेकी। वा वा। आदिवासी आरक्षण कलम पक्की छ। अच्छा, अच्छा। गॅजेटेर सार देखो तम प्यारे भाइयो। वा। मानो रे भिया मानो, मत मानो साकी। ई साकी छेनी प्यारे भाइयो। अतराज कोनी। आई रे, सेन कळगो, सेन कळगो। एकी छ रे, आरक्षण बाकी छ। कळगो, एकी छ रे, आरक्षण बाकी छ। आखरी एक कडी ला। दास ईश्वर सिंह बाबाजी केरो। ए बोला। आप आपणो धर्म बचाते रेणू। हा, हा। जाते करिता बंदा प्राण देणू। वा, वा। अरे भैयो, काई काई कोई सोचिंग बापू? हा। अरे दास सिंह बाबारो केणो। वा, वा। आप आपणो धर्म बचाते रेणू। जाते करता बंदा प्राण देणू। अरे, ई संधी तुम्हारा आवाज छेनी। हम तो बुढे वेगे, हम तो बुढे वेगे, पण तमार बाल बच्चार कामी आहे। वा, वा। एकी रेरो, जत हाक मारो तो जायरो प्यारे भाइयो। अतराज कोनी, सेन कळगो। सेन कळगो गोरूम एकी छ रे, आरक्षण बाकी छ। सेन कळगो गोरूम एकी छ रे, आरक्षण बाकी छ। बस कसो रेन चाय प्यारे भाइयो। वा, वा। कसो रेन चाय आपण समाजेर माई। हा। मनक्या प्रेम जिव्हाळाती रेणू रे। अरे वा। ए मनक्या प्रेम जिव्हाळाती रेणू रे। ए मनक्या प्रेम जिव्हाळाती रेणू रे। ए मनक्या प्रेम जिव्हाळाती रेणू रे। मनक्या प्रेम जिव्हाळाती रेणू रे। ए सजन मनक्यापणेती वाग जाणू रे। वा, वा। ए मनक्या प्रेम जिव्हाळाती रेणू रे। ए मनक्या प्रेम जिव्हाळाती रेणू रे। ए मनक्या प्रेम जिव्हाळाती रेणू रे। हा, प्रेम। प्रेम जिव्हाळाती रेणू। वा, वा। सजना प्रेमेती ज्ञानी बण जाणू। वा, वा, वा। सजना मुंडेती मिठो बोल जाणू। अरे वा। कोनी काई? हा, वा। सजना प्रेम रोगेम कोनी रेणू। कोनी, कोनी। अरे भाईयो, अतराच कोनी। स्वतःरो अभिमान बी रेणू। अरे वा। मग कुण चूक करतानी? हा वा। स्वतःरो अभिमान कती खर्च मत करो प्यारे भाईयो। अरे वा। करतानी क्या गे? हा वा। ए सजना लाचारपणेती कोनी रेणू रे। ए वा भाई, वा भाई, बोला। ए सजना लाचारपणेती कोनी रेणू रे। सेवा भाया प्रेमेती रेगो। हाव। सेवा भाया कु रेगो? हा। प्रेमेती बी रेगो। हा, रेगो। अन जना वो ना, जना जना लोक ताडन किदे नी। वा, वा, वा। जना काई वेगो? हाव। अभिमान कोनी जाय दिनो। हा, कोनी। अरे गोरमाटी रक्षण किदो। अरे वा। कोनी काई? हाव। अरे बादशाहरी मुंडी तोडो। हाव। अरे सेवालाल महाराज तेच घरे वस्ती लेताय सोबत। अरे भाईयो, सारी देश फरन आयो। वा, वा, पण केरी भम्याती डरो कोनी। कोनी, कोनी। कोनी काई? वा। अरे समाज डरेवाळो छेनी। हा, छेनी। समाज डरेवाळो छेनी। छेनी, छेनी। पण आप जरा जरा दीदी कर ले देता। हा। आपण जेरज वाटला गुखत गमाया बा। हा, वा। इनाकार किरकिर करतानी। आप समके लाग मन क्या? हा। तर प्यारे भाईयो, अतराच कोनी, सेवा भाया, तार काई काई बोल केगोची शे रेगे। अरे वा। पण तार जे जना जारो तो, कत जारो तो सेवालाल महाराज? सेवक केरो हापा बदूना। सेवक केरो हापा बदूना। बदू मारी वातेना। बदू मारी वातेना। मना जाणो आयो न साबेना। मना जाणो आयो न साबेना। ए कुडी जतन करलो रा सेवा भा। मारी कुडी जतन करलो रे बंगला कोटे मरा। लिंबचंदनेरी डोली सजाना। लिंबचंदनेरी डोली सजाना। भायारी कुडी मेलाना। ओ मा भायारी कुडी मेलाना। बाबा धुन केगो समजाना। बाबा धुन केगो समजाना। हरी वात मानू रा सेवा भाया। कुडी जतन करलो रे बंगला गोरे। सेवालाल महाराज, सेवालाल महाराज काई लेगो सोबत? हा। काई लेगो? लिंबचंद डोली बणाये। अरे वा। ओम भारी कुडी मेले। वा, वा। हापा बदू समजान केगो। हा, केगो। बस गोरमाटी समजो काई? कोनी, कोनी। मारी कुडीन जतन करलो रे बंगला कोट मर्या मारो। अरे वा। केरो मारे बंगला छ, अरे मर्या मारो बंगला छ। वा, वा। आत लिंबचंद डोली छ। अरे वा। अन वपर जो कुडी मेलतानी सेवा भाया समजान केरो, समजान। केरो छ। अरे भजने बद्दल प्यारे भाईयो। परी बाळू जाधव, राहणार नंदगाव, इंदूर सामती 21 रुपया। उत्तम थावरा राठोड, दुगाळा तांडा, इंदूर सामती 11 रुपया। सुरेश थावरा राठोड, दुगाळा, इंदूर सामती 11 रुपया। काळू हरसिंग राठोड, दुगाळा, इंदूर सामती 11 रुपया। लक्ष्मीबाई विलास जाधव, इंदूर सामती 11 रुपया। किरण सुनील जाधव, इंदूर सामती 21 रुपया। प्रभू रूपसिंग जाधव, इंदूर सामती 11 रुपया। शिवाजी लक्ष्मण राठोड, इंदूर सामती सुद्धा 21 रुपया। के दिनो। तरी प्यारे भाईयो, ये भजने बद्दल आवी भेट, सेवा भायारो आशीर्वाद, याडी जगदंबारो आशीर्वाद। प्यारे भाईयो, मन दसेक बोलणे देण्याचे चान्स, अतरा बोलतानी महात्मा भजनेन विराम दूचू। आणि घडमे घडमे ती महाराज आयचं, उंदीर बी सामळे सारू हमेन संधी लाभगी। संगतीने घडो पंक्तीचा लाभ, हमेन संगतीती पंक्तीवर लाभ घडगो प्यारे भाईयो। आणि बोलता बोलता मन केनाजी बोलू वाटच। तरी प्यारे भाईयो, अतरा बोलतानी मार भजनात विराम दूचू। जय सेवालाल। एक कडी बोलू, फक्त एक कडी। काई? हा, एक कडी बोलूचू काई? भाया तारी पगडी रे गिरे मंदिरे, भाया तारी पगडी। गोरमाटी वाट देखरे पप्पू। हा। गोरमाटी काई वाट देखरे? हे सेवालाल महाराज। अरे वा। मंदिरेर माई तार पागडी छ। अरे वा। मंदिरेर माई काई पडो छ? हा। बाया तारो सेला रे गोरे मंदिरेमा। बापू तारो सेला रे गोरे मंदिरे। ए बापू तारो सेला रे गोरे मंदिरेमा। बापू तारो सेला रे गोरे मंदिरेमा। बाया आजो तारो सेला खांदे प लेजो बाया। बाबा। ए आजो तारो सेला खांदे प लेजो। बाया आजो तारो सेला खांदे प लेजो बाया। ए आजो तारो सेला खांदे प लेजो। आजो, आजो रे गोरूमा एक बार, बाला तारो जय जयकार बाया। ए आजो गोरूमा एक बार, देवाला तारो जय जयकार। बाया तारो सेला रे गोरे मंदिरेमा। वा, वा। बाया आजो तारो सेला खांदे प लेजो। अतराच कोनी बोलन। ए बाया तारी माळ रे गिरे मंदिरेमा। बाया तारी माळ रे गिरे मंदिरेमा। बाया तारे माळ रे गिरा मंदिरेमा। बाया तारे माळ रे गिरा मंदिरेमा। बाया आजो तारी माळ घालन लेजो बाया। ए आजो माळ घालन लेजो। बाया आजो तारे माळ घालन लेजो बाया। ए आजो तारे माळ घालन लेजो। आजो रे गोरूमा एक बार, बाला तारो जय जयकार बाया। ए आजो रे गोरूमा एक बार, देवाला तारो जय जयकार। बाया, हे सेवालाल महाराज, तार माळ रेगी छ मोतीर माळ। वा, वा। हे ती कचोर माळ, माळ कसेर वेती पप्पू? हा, हा। मोतीर वेती। बरे वा। जुनी राजा दिनो तो। हा, वा। आणि वो मोतीर नामेती, हारेती, माळेती, ओर नाम मोतीवाळो पडो। हा, पडो, पडो। कोनी काई? बरे वा। अतराच कोनी? हा। बाया तार कडाऊ रे गोरे मंदिरेमा। बाया तार कडाऊ रे गोरे मंदिरेमा। ए बाया तार कडाऊ रे गोरा मंदिरेमा। बाया तार कडाऊ रे गोरा मंदिरेमा। बाया आजो तार कडाऊ घालन लेजो बाया। वा भाई वा भाई वा। आजो तार कडाऊ घालन लेजो। बाया आजो तार कडाऊ घालन लेजो बाया। ए आजो तार कडाऊ। लकडी रेगी, चाल लेजो हातेर माई। वा, वा, वा। भाया तार खडाव रेगच। मंदिरेम काई छ अब? हा, खाली खडावा आणि पागडी छ सेवालाल महाराजेर। वा, वा, वा। शेवट हो। महाराजेर। शेषराव महाराज उमरदरी, इंदूर सामती 51 रुपये। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। ये आपणो गुरुबंधु शेषराव महाराज आपणे भजने वेडे वाकडे गाईन तरी तुझे नाम सेवालाल महाराज भगवानेर नाम गावा, नाम गायती आपण बबीताबाईन, अबे, उज्ज्वलाबाईन एक वात केदने ते। बापू केदनो काई की भा, असेच गा बेटा। हा, वा, वा। कोनी काई? अब हमार सामूती धन्यवाद। काई की भा तो छ, ओसो चलाई तो जगेम नाम रिये, आणि तो बकळच बाई भजन बोलरीच। अतरा घणीमेती बलाणो। काई राम, हा, राम तो कुत्ता, हा, कबीर कुत्ता राम का मोती नाम धराए, कबीर कुत्ता राम का मोतिया नाम धराए, गले दोरी प्रेम की दोर जहाँ खींचे वहाँ तक आए। तर प्रेमेर दोर वोतेती अत्तान खिचन लायच, तार माय गुण छ। धनवान बिना, धनवान बिना, ज्ञानवान बिना, काई किंमत वेनी गुणवान बिना, ज्ञानवान बिना, धनवान बिना किंमत वेनी, किंमत वेनी गुणवान बिना, किंमत वेनी गुणवान बिना। हो, हो, हो। गुणवान बणो, धनवानेपेक्षा, ज्ञानवानेपेक्षा गुणवान बणो अन गुणवानेन किंमत छ। वा, पण वा। आपणो गुण कत खर्च करायचं, ई जेर जेन कळ जाणू। अतरा बोलतानी मार भजनात विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय ईश्वरसिंग बापू, जय रामराव बापू।